माई पानी। ए बेटी तोर जांच कोई ऐसे बाबू? ध्यान से बा माई। ध्यान से जांच बा, तू काम करता जा, तू अपन पढ़ाई पर ध्यान तू जा। ठीक बा। बलवंत जी नमस्कार। नमस्कार नमस्कार। भंगीलाल जी जी बैठी बैठी बैठी। बलवंत जी का भइल? पैसा के व्यवस्था ना भइल? जमीन वाला के पैसा के बड़ा जरूरत बा, इतना सस्ता जमीन ना मिली। बात तोरा और भंगीलाल जी ठीक बा, जौन पैसा रहे बहना तो दियाइए गई, बाकी के पैसा खोज रहल बानी। अरे खोजे के का बा? अपना बेटवा के शादी कैनी तो ओकर बाकी दहेज ना मिलल? का कही, पुतोहिया के भैया कहले रहे बाकी के दहेज खेत बेच के लिया के दे दे। अभी ले उ फटीचर ना लिया के देलक। कान में तेल डाल के बैठम तो सोना खानी जमीन हाथ से निकल जाई। कितना लोग चारा ऊपरी कैले बा उ जमीन खातिर। का करी सन, कुछ रास्ता अपना ही बताई। खोजे के का बा? पतोहिया के भाई लगे फोन करवाई लगिन, आ नइखे मांगत पतोहिया तो धमकाई लगिन, दबाव दी लगिन कि जैसे भी ओकर भाई लिया के पैसा दे देवे। ठीक कहतानी। अच्छा ठीक बा, अपने लगिन बैठी लगी, हमरा दोसर जमीन देखे के बा, हम चलतानी। नमस्ते। नमस्ते। ए मालती, मक्खन मलाई मार के पुतोहिया के जा बढ़िया से पोल्हाव, ये अपन भैया के लगे फोनवा क के पैसवा जल्दी मंगा देव। बात ठीक होता नहीं, हम जाते नहीं अभी नहीं ओकरा के पोलावे जन्नी। ए दुलाई केने बाड़ू हो? बाप रे बाप, हमर पोतो इतना करनिहार मिलल बाड़ी जे हरदम घर चमकते रहेला। केने बाड़ू हो? हाँ मम्मी जी, कहीं कथी कहतनी? ए हमर बाबू, तू जानत बढ़ले बाड़ू पटी पर्दार कितना आगाड़ी बढ़त सन। ए जान लगई हमनी के बगल में जमीन किनतनी सन, कुछ एकरा खातिर पैसा घटताटे। मम्मी जी एमे हम कथी कर सकतानी? एमे करे के का बा? दहेज के पैसा बाकी अभी तक ले तोहर भैया ना देलन, फोन करके मांग। ठीक बा मम्मी जी। हमर पतो लाखों में एक बाड़ू। आरती, का आज तू सब्जी ना बने ललू हो? ना जी, कहाँ कुछ सब्जी रहल, घर में पैसा भी नहीं खे। हाईली आरती भाभी के फोन आइल बा। भाभी के फोन हो? हेलो भैया प्रणाम। खुशी रह भाभी, खुशी रह। कैसन समाचार बा वहाँ के? हमर तो सब ठीक बा भैया, अपन कहीं लोगिन? का कहीं बहिन, देखबे कैलू तहरा बियाह में बहुत ज्यादा खर्चा हो गई। कर्जा वाला लोग रोज द्वार पर आवता, हम का करी? बहुत परेशानी अभी चलता बहिन। कैसे कहीं भैया से, वो तो खुदे परेशानी में बानी। ये सब छोड़ा, बियान राखी बा, आवता रुक नहीं खु आवत? ना भैया, हम ना आवे सके, रउआ लोग के हैरानी चलता, अपना ही आएम और राखी बनवा के चल जाए। ठीक बा बबी, ठीक बा। बाबूजी प्रणाम। खुश रह खुश रह। अरे गणेश बाबू, तू ये जिगा। बाबूजी आज राखी ना हो, ऐनी बहिन से राखी बनवावे। हाँ राखी तो बाग। हाँ गणेश बाबू, बबी तो कब के तहरा यहाँ चल गई है राखी बांधे, रास्ता में ना भेटेली है। बबी से तो फोन पर बात भई रहे तो वो कहला कि हाँ भैया आई है। बबी कैसे चल गई? ठीक बा बाबूजी, हम चलत नहीं। अरे बहिन, तू एजन बाड़ू, हम तोहरा घरे गए रहनी हम। ई ला राखी बांध दो।
दुश्मनवा के नजरी नु लागल, भाई के प्यार छुटल माँ बाबू के आंचल, मोह माया तोड़ी बहिन मोह माया तोड़ी बहिन भैलू पराई। सुन कलाई रे सुन रहबे अपना राखी बनाई, सुन कलाई रे सुन रहबे अपना राखी बनाई। दहेजवे के कारण भैया सास देली गारी, मुआई के लोभी दिहले माटी में गाड़ी। दहेजवे के कारण भैया सास देली गारी, मुआई के लोभी दिहले माटी में गाड़ी। आइल न कारस तनको, आइल न कारस तनको, जासन रे कसाई। सुन कलाई रे सुन रहबे अपना राखी बनाई, सुन कलाई रे सुन रहबे अपना राखी बनाई। बेटी बहन के घरवा उजड़े से बचाई, दहेज पे परहेज करी आवाज उठाई। बेटी बहन के घरवा उजड़े से बचाई, दहेज पे परहेज करी आवाज उठाई। करी जाके गिरफ्तारी, करी जाके गिरफ्तारी, इंसाफ दिलाई। सुन कलाई रे सुन रहबे अपना राखी बनाई, सुन कलाई रे सुन रहबे अपना राखी बनाई। भैया हम गायक मुन्ना मुस्कान दसू अमरी जोर के निहोरा करत बानी। ए वीडियो में जौन दृश्य देखावल गइल खा वो हमनी के दैनिक जीवन में ना होखे, एही से दहेज पर करी परहेज।